अहाँ सब सुन रहल छी माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़िया सिंगिंग बाय अजय अकेला। छौरिया गे गेला तू सकरी गे आकी न लेले एगो तू बकरी गे आ चढ़बे बहाने सब कोई जाने निसबई छायंगे यंग गे छौरा के संग गे करे छंग गे छौरा के संग गे करे छंग गे छौरिया गे गेला तू सकरी गे आकी न लेले एगो तू बकरी गे आ चढ़बे बहाने सब कोई जाने निसबई छायंगे यंग गे छौरा के संग गे करे छंग गे छौरा के संग गे करे छंग गे। सब सिंगार करके जाय छे 12 बजे के तू दिन में मजा खूबे लूटबही छगे छौरी सनी लियोन के सीन में हे सब सिंगार करके जाय छे 12 बजे के तू दिन में मजा खूबे लूटबही छगे छौरी मिलियन के सीन में कहला पे कान के बात नहीं माने कहला पे कान के बात नहीं माने देखा बे जवानी के उमंग गे छौरा के संग गे करे छंग गे छौरा के संग गे करे छंग गे। राइटर उमेश उजाला पकड़ लेलकौ गे झाड़ी में तोरा खूबे पिटलकौ गे छौरी मुखिया जी के बाड़ी में राइटर उमेश उजाला पकड़ लेलकौ गे झाड़ी में तोरा खूबे पिटलकौ गे छौरी मुखिया जी के बाड़ी में अजय अकेला गे छई के हटेला अजय अकेला गे छई के हटेला तोड़ दे तो सारा आई अलहंग गे छौरा के संग गे करे छंग गे छौरा के संग गे करे छंग